सरस्वती मैया। तो पहले सुनि राम सरस्वती मैया। सरस्वती मैया। वीणा के बजैया। वीणा के बजैया। आके सभा में लाज ल रखबे, दाई ज्ञान के। तू जय दुर्गा, दुर्गेश्वरी दाई। परमेश्वरी दाई। अउ तोला मैं गोहरा गोहरावत हँव। आके सभा में लाज ल रखबे। रख दे मैया। दाई तोला मैं बलावत हँव। तो गुरु मूरति मुख चंद्रमा, सेवक नैन चकोर। तो गुरु मूरति मुख चंद्रमा, अउ सेवक नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं सतगुरु गुरु चरणन। चल गा, मोर संग के संगवारी, मोर केशव भैया आइस मोर साथ में, अउ मैं तो भगवान के भजन ला अपन मुख से दो शब्द अर्जी विनती करत हँव, लेकिन ये लइका ना जाने साथ में आहे का भगवान के भजन ला ढंग से सुनत हे, का करत हे, तो जाकर के मैं पता लगा लेत हँव। वाह रे चंडाल, मैं तो कहत हँव, ए लइका भगवान के भजन ला बड़ा सुंदर के सुनत होही। फेर कोन जाने दाई हो, ये के रात के उसनिंदा होही चंडाल ह। यहाँ तो आकर के ओकर नींद भांजत हे, नींद ह पर गे हे। लेकिन हाँ, हाथ पा लेथों, काबर नींद परे हे, तेला हाथ में जगाना बड़ा गलती होथे, रटाक ले भीड़ मार दी, तेकर ले मैं हाथ पा लेथों। ए, केशवराम, ए केशव भैया, ए केशव! ओ दाई। पाँव परत बड़े भाई। खुशी हे? अरे चंडाल नहीं तो। ओए। अतक तो नींद लागत हे। जेन हा आँख उघात हवत में। अरे रात दिन के कार्यक्रम चलत हे। ऐसे का? कम से कम 4.5 दिन हो गए हे। हाँ। देख भैया केशव। ओ मोर भैया। मैं तेही कथों मोर भैया। हाँ। अरे धन्य हे ये हमर भाग भैया। अरे दादा रे, माँ कसम, मैं इही जेला सोचत रहेंव। का हो गे? भाग ला। हाँ? अरे आज मड़ई होइस। अच्छा। काली जगह जगह माढ़े रही। कोई जगह बधिया के भाग, कोई जगह कुकरी के भाग, अउ कोई जगह मछरी के भाग। मछरी के भाग का। वाह रे चंडाल। खाए के चीज ला तो ऐसे जोखथस, हाँ। जेमे पूछ मत। अरे दादा, हाँ। मैं ओला नइ कहत हँव मोर भैया। हाँ। धन्य हमर भाग कहत हँव, काबर कहत हँव, आज ये बस्ती में हमन आएन। हाँ। एला मैं कहत हँव भैया। भैया रे, देख तो भैया, यहाँ चार गंगा हे मोर संगवारी। ये मन हा गंगा हे? गंगा हे मोर भैया। माँ कसम। माँ कसम। कस भैया। हाँ। त ये गंगा मन ह बीड़ी माखुर ला घलो खाथे पीथे जी? अरे चंडाल, रंग रंग के घलो गोठियाथस रे। हैं? अरे रंग रंग के काबर ते गोठियाथस रे? मैं कहाँ रंग रंग के गोठियात हँव, त मैं तो करिया रंग के हँव मोर भाई। भैया, हाँ। सुनत हस मोर भाई? हाँ। ये ओसन गंगा नो हे जी। हाँ। ये ओसन गंगा हे, हाँ। जेला संत महात्मा मन कथे, हाँ। सत्संग से गुण आत है और सत्संग से गुण जात। गुण जाए। भैया रे, हाँ। आज इस सत्संग में बैठ करके हम भगवान का भजन ला करबो ना, हाँ। तो हमर आत्मा के उद्धार हो जाही। और इस सत्संग ला हम ठोकर मार के दूसरा रास्ता में जाबो ना, तो ये आत्मा के उद्धार नहीं होय मोर भाई। ऐसे माने, हाँ। ये समाज रूपी गंगा हे। समाज रूपी गंगा हे भैया। ऐसे। हाँ। मतलब मतलब ते हा ये गंगा में नहा डारे हस। हाँ भैया, हम तो रोज डुबकी लगाथन भाई। पारी ह तोर बुलक गे। हाँ। पारी मोर बाँचे। तोर बाँचे। अइसे। हाँ। त महूँ ला सुंघाय लगही। बिल्कुल भैया, ये मन हे ना। हाँ। कहाथे कि बड़े भैया ह तो, हाँ, अलवा जलवा अपन मुखारबिंद से भगवान के भजन ल सुना दे। हाँ। अइसे ही के, अरे मन तोर मुँह ल जोहत हे रे। भगवान कसम जी, आ हों ततका बेर दार भात खान त वहू नमक कम हो गे रिहिस। अच्छा। त ये मन ह मोर मुँह काबर जोहत हे? ले यार, जोहो यार, जलेबी तक निकाल गे हे यार। अरे ये कैसे? अरे भैया, ओसन बर नी जोहत हे जी, कहीं खात हे दिही कि कइसन बर नी जोहत हे। ये अउ छोटे भैया केशव ह, हाँ, अलवा जलवा अपना मुखारबिंद से ये भगवान के भजन ल सुना दिही कि जोहत हे चंडाल। अइसे? हाँ। हाँ, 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 हाँ। वाह भैया, वाह, वाह, वाह। तो दूर देश ले आएन संगी। आएन संगी। वाह भैया। अरे दूर देश ले आएन संगी, अउ उतरेन एक घाट। हाँ। अपने अपने चाल में भैया तेज। हाँ भैया। अउ हो गेन बाँट। सही बात हे मोर भैया। तो लाल देहे लाली लसे। हाँ। तो लाल देहे लाली लसे, धर लाल लंगूर। हाँ। अउ बज्र देहे वाह। जय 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 कपीश्वर। भैया। भैया तेजराम। हाँ। मैं जइसने कहूँ भैया, हाँ भैया। वइसने ते करबे। हाँ भैया। आँखी ल मुंद मोर भैया। हाँ मोर भैया। ले चल भैया। हाथ ला जोड़ ले, सुंदर भगवान में ध्यान लगा ले। लगा डरे भैया। लगा डरे। हाँ। ये गोड़ ला उठा दे मोर भैया। उठा डरे भैया। उठा डरे, ओला गिराना नहीं हे ना। हाँ। अउ वहू गोड़ ला उठा दे। वो गोड़ ला उठा दे। अरे, आँखी ल मुंद ले केहे, आँखी ल घलो मुंद डरे। हाँ। हाथ ला जोड़ ले केहे, हाथ ला घलो जोड़ डरे। हाँ, हाँ। एक पैर ला उठा दे भैया केहे, एक पैर ला घलो उठा दे। हाँ। त ते दूनों पैर ला उठाय ल कथे, त कइसे उठाहूँ रे चंडाल? ये चार समाज में मैं झूठ नहीं बोलहूँ। हाँ, ले तो। ये गांव बढ़ू म हरे बाबू। हाँ। यदि मैं झूठ बोलहूँ त तोर दाई मर जाय। हाँ। ये झूठ बोलही त मोर दाई ह मर जाय। हाँ। अच्छा। ते देखा त दू ठन गोड़ बात उठाय के रहिस भैया हो। हाँ। देखा त ये रहन न देख मोटा। ये ना मैं देखत हूँ। दू ठन गोड़ कइसे उठही? कइसे उठथे? हाँ। ये रटा के देखा नहीं। अब तो उसने आगे पीछे उठा के नहीं उठा देते हो। तो ये दो ऐसे कहा था। एक चीज बता, हाँ। कइसे भांची दू ठन गोड़ मोर उठिस नहीं वो? वाह। उठिस हे, उठिस हे। कइसे भैया हो, मोर दू ठन गोड़ उठिस हे? गोड़ उठिस हे। ले तो तुमन उठा के बताओ, दू ठन गोड़ ला, संगरा। ओमन नहीं उठाय। संगरा उठाओ। ओमन ला वो, त हाँ, कइसे कहा था मन? ओमन ला ये नहीं मिले हे। गुरु मंत्र नहीं मिले हे, अभी शपथ नहीं मिले हे। सुनत हस भैया? हाँ। भैया, हाँ। एक चीज बता। का? मोला लगथे ते बहुत पढ़े लिखे हस। मैं? हाँ, हाँ। नहीं संगवारी, वइसे तो खास पढ़े लिखे नहीं हों, लेकिन हाँ, कुछ कुछ तो जानथों। का पढ़े हस? आय? हाँ। अरे मैं ह 8वीं कक्षा तक के पढ़े हूँ। आय? 8वीं। 8वीं? हाँ। मैं तोर से एक ठन प्रश्न पूछत हूँ, ओकर यदि जवाब दे देबे, हाँ भैया। ते मैं खड़े खड़े तोल 2500 दूहूँ। अरे बाप रे, यानी ते 2500 देबे, मैं बता दूँ। हाँ। अउ नहीं जवाब दे सकबे, हाँ। त मोर खड़े खड़े 5000 देबे। हाँ भैया, मैं वइसन में राजी नहीं हूँ। अरे कइसन प्रश्न पूछे मोला, आही त बताहूँ मोर दादा, अउ नहीं त काला मैं बताहूँ। अरे ते पढ़े लिखे हस का जी? अच्छा चल पूछ। हाँ। हाँ। भैया एक चीज बता तेजराम। हाँ भैया। आदमी अंडा देथे कि नहीं दे? ये मार नहीं खवही गा, ये बड़हुन में आके हमन ला। कभू देखे हस रे चंडाल, एतना तो। काय? का कहे ले तो बता। आदमी अंडा देथे नहीं। तो जिंदगी में कभू देखे हस का? देखे हस ते? हाँ? देखे हस? हाँ। कइसे देखे हस दाई ददा मोला बता। ये बोला? हाँ। एक चीज स्वाभाविक बात। हाँ। 2500 रुपया तैयार रखना, 5000। हाँ। स्वाभाविक बात। मैं मिस्त्री आदमी मोर भैया। हाँ भैया। हफ्ता भर कमाथों। अच्छा। ते दुकानदार आदमी। हाँ। एतवार के हाँ। तोर कर गे रहे हों। हाँ, हाँ, हाँ। ए भइया तेजराम, हाँ। दू ठन अंडा दे केहेंव त देस ते नी देस। तो चंडाल नहीं था। अब बता। ले बता। ए, आदमी हरे त का हरे? हरे नहीं। हाँ, घुमा घुमा के घलो बात पूछथे भाई। त दू ठन अंडा दे हस नहीं मोला एतवार के। हाँ, त मैं बेचत रहेंव तब नहीं दूँ यार। त ते आदमी हरस ते औरत हरस जी? का करबे, एकर संग नहीं सकहूँ, तइसे घलोक लागथे। आए बाय प्रश्न पूछथे, अउ कहाँ ले लेके कहाँ ढाल लेथे। भाई, 5000 मोर जीता गे, अउ सुबह 7 में एक मउहा म। वाह। सुनत हस भइया? खाए पिए के चीज तो सदा बनत रही मोर भाई। हम ये दुनिया में काबर आहन, खाए अउ पिए बर आहन। उही के बात ल मैं बतात हँव संगवारी। हाँ। हम ये दुनिया में काबर आए? हाँ। खाए पिए बर? त जी। नहीं भइया। मतलब ये नहीं जमी? हाँ, हाँ। त सुन। हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। वाह भइया। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं। पानी है जिहाँ बूंद नहीं। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं और आगी है जिहाँ आग नहीं। वाह रे चंडाल। अरे बिन दूल्हा के बारात चले मोर भइया, अउ जिहाँ पंच हवय वहाँ न्याव नहीं। देखे सब। ओए। आ तो। हाँ। कस रे ते कइसे कइसे घलोक बात ल गोठियाथस? मैं बने बने गोठियात हों का? अरे पानी हे तिहाँ बूंद नहीं। हाँ जी। ए भइया, हाँ। मैं रात दिन में तोर साथ में आवत हों, जात हों, संघरा खात हन, पियत हन, संघरा सुतत हन, बइठत हन। हाँ। ये बात ल मैं नहीं जाने। हाँ। ते मोर दाई ददा मन ये बात ल जानिस ते ना? नहीं जानी जी। हाँ? हाँ। अब ये बात हे ना, हाँ। अगर वो मन नहीं जानत हे, ते नहीं बताबे ना, हाँ। तो इतना मारही तोला, ते गांव से घलो बाहर करही, मैं बता देथंव। इहाँ नरवा नदिया हवे त नहीं जी, लुकाए के नहीं। वाह। हाँ। ठीक हे ना? हाँ। ते नहीं जाने भइया। हाँ, हाँ भइया, नहीं जाने। वो समय के बात हरे। अच्छा, बता भइया। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं, एला नहीं समझे। नहीं समझे भइया। अरे भगवान कन्हैया जन्म कहाँ होइस मोर बड़े भइया? अच्छा, यानी भगवान कृष्ण के जन्म तो कारावास में होइस। होइस। मथुरा में। मथुरा में। हाँ। अरे देवकी के सात पुत्र मार दे रहिस मोर भइया हो। हाँ भइया। आठवां पुत्र ओकर बचे रहिस। हाँ, हाँ। है ना, एला मार दिही करके ओला कहाँ भेजिस? वो इहाँ लेगिस भइया, वृंदावन। वृंदावन लेगिस। हाँ, हाँ। अरे पानी है जिहाँ बूंद नहीं, ये उही करके बात हे मोर भइया। वाह। अरे नदिया के किनारे गिस, वाह, वाह, अरे वाह। जस पानी गिरिस, तस पानी गिरिस। हाँ। शेष नांग रहे तौन भइया। का बात हे भइया? हाँ। अब भगवान कन्हैया ले एक बूंद पानी परिस। नहीं भइया, ये बात बिल्कुल, बात हरे संगवारी। बिल्कुल सत्य बात हे भइया। हाँ। अउ आगे का होइस? हैं? अउ आगे का बोले? आगे का होइस? हाँ। यहू नहीं जाने का। हाँ। एकदम भोकवा छे यार। हाँ भइया, जइसने कबे वइसने बात हे। ये ना नहीं जाने। हाँ, हाँ। अरे आगी है जिहाँ आँच नहीं। आँच नहीं। अरे होलिका ल वरदान मिले रहय। अच्छा। अरे नहीं बहिनी तोला पानी घुरो सके, नहीं आगी हा जला सके। जला सके। हाँ। हिरण्यकश्यप का बेटा भक्त प्रहलाद। प्रहलाद, हाँ, हाँ। अरे ओला डबकत कड़ाही में डाल दिस। हाँ भइया। बाहर ले फेंक दिस। हाँ। त होलिका कथे, "ए बहिनी, ते एला लेके बइठ जा गोद में।" हाँ। भक्त प्रहलाद जल भर के खुआर हो जाही। लेकिन होगे उल्टा। हाँ भइया। अरे भक्त प्रहलाद भगवान विष्णु पे ध्यान लगाइस। सही बात हे भइया। भगवान विष्णु में ध्यान लगाइस ना, तो भक्त प्रहलाद ला एक ठन आँच नहीं आइस। आँच में भइया वो। अउ होलिका जल भर के राख होगे। राख होगे मोर भइया। दो ठा प्रश्न बता दे भइया। हाँ जी। अउ तीसरा प्रश्न का हे? बिन दूल्हा के बारात चले। वो कइसने बिना दूल्हा के बारात? ये यार, किसने इसको मंत्री बना दिया? वाह। चेपटी दे दे के जीता है वोट ये। आप रंग रंग के गलत बात कर सकते हैं। चल बता। एला नहीं जाने। हाँ, हाँ। है? हाँ। पंच जिहाँ न्याय नहीं, नहीं जाने। बिन दूल्हा के बारात ला नहीं जाने। हाँ, हाँ। अच्छा। अरे भइया, राम भगवान अउ लक्ष्मण भइया वन में गे रिहिस बनवास। हाँ। सीता जी, सीता माता के स्वयंवर कहाँ होइस? जनकपुर। राम भगवान आते धनुष ला तोड़ दिस। हाँ भैया। सीता मैया जीत लिस। जीत लिस भैया। राजा दशरथ का संदेश भेजथे, हे समधी महाराज, पानी बुढ़वार के बारात धर के आहू। सही बात हे मोर भैया। तो राजा दशरथ जो रहत बगर दूल्हा बारात आइस ते नहीं आइस? आइस मोर भैया, यहो बात बिल्कुल सही बात हे। ता जी। हाँ। ये ओ करके बात हरे मोर संगवारी। हाँ भैया। हाँ। एक ठक अउ बाँचे हे का? बाँचे हे। वो का हे? अरे, ओला नहीं जाने। हाँ, हाँ। अरे, ये महाभारत के बात, बड़े बड़े योद्धा बीच समाज में बइठे रहे। हाँ। दुर्योधन कथे, अरे ये दुशासन। अच्छा। द्रौपदी को लाके मेरे जंगा पे बैठा दो। बिठा दो। जी। एको झन नी सुनिस मोर भैया। हाँ। आखिरी में का कथे मालूम हे? मोर सना गना मोर सना मोर सना गना। उतना बड़े बड़े सियान बइठे रहे, लेकिन एको झन न्याय नी दिस ओला। सही बात हे भैया। गुरु द्रोणाचार्य बइठे रहे, अश्वत्थामा बइठे, भीष्म पितामह, ये सब बइठे रहे मोर भैया। सही बात हे भैया। ओला एक ठन न्याय नी मिलिस। नी मिलिस भैया। द्रौपदी कथे, मोरी पति राखव गिरधारी, मैं दुखिया शरण तुम्हारी। मोरी पति राखो गिरधारी, मैं दुखिया शरण तुम्हारी। ये वो करके बात हे रे संगवारी। बिल्कुल सही बात कहे भैया। हम तो कुछू नहीं जानत रहे, कहेन फेर अच्छा रंग के बात ल बताए ते हे, हमन मन ह गदगद हो गे। जी मोला तो समर्थक जी। का हो गे तुम? मैं तो बढ़िया इससे कहा फटोला। हाँ, बहुत कहा तुम, बहुत बढ़िया छे। सुनत हस भैया? हाँ। इही से बात ल मैं पहली शुरू कहा थे मोर संगवारी। हाँ। अउ नहीं बोला। चलना, चलना, तोला चलना। ये बात ल मैं कहा था संगवारी। हाँ। ये मृत्यु लोक में आए हन। हाँ, हाँ। अउ ये मानव देह ला पा करके हाँ। हम वो भगवान के भजन ला भुला गेन मोर भैया। भुला गेन संगवारी। रात दिन लाखों जीव आवत हे। हाँ। अउ रात दिन लाखों जीव जात हे मोर भैया। जावत हे मोर भाई। काबर? ये शरीर हे ना, हाँ। वो पांच तत्व के बने हे भैया। हाँ, नाशवान। गोस्वामी तुलसीदास जी कथे, हाँ। क्षिति जल पावक गगन समीरा। समीरा। अउ पंच रचित यह अधम शरीरा। इहीच करके फेर गलत बोल देस ना। काबर? तुलसीदास ओसने नहीं कहे हे। तो का कहे हे? तुलसीदास का कहे मालूम हे? हाँ। का कहे हे? अरे तुलसीदास ने रामायण रचकर अब ये गंगा बहा दिया। हाँ, हाँ। अउ ये कलयुग के मानव के पीने के लिए अधी पौवा बना अधी पौवा बना दिया का। ये खाए के चीज ला तो बड़ा होशियार बाबा चट चट मारता। असन नहीं कहा हे मोर भैया। हाँ। तुलसीदास रामायण रच रच गंगा बहा दिया। हाँ। और भवसागर पार उतरने को एक नौका बना दिया। मैं का जानों, खोसर मोसर हो गे, सल्लुक में हो गे। तो सुनत हस भैया, हाँ। हम ये पंचभौतिक शरीर ला पा करके, हाँ। हम भगवान के भजन ला घलो भुला गेन भैया। हाँ, मोर भैया। चल भैया, सुंदर, हाँ। भगवान के भजन ला चल मोर भैया। जिंदगी के नाम हे आना। अरे, अरे। अउ जाना गा मोरे भैया। ये ले। जिंदगी के नाम हे आना जाना। जिंदगी के नाम हे आना जाना गा मोरे भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। जिंदगी के नाम हे आना जाना गा मोरे भैया। जिंदगी के के नाम हे आना जाना। जिंदगी के नाम हे आना जाना, मोर भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। भैया, ओ मोर भैया। मेरा तो कहे भैया। हाँ। आज सुंदर वाणी से हाँ। गोस्वामी तुलसीदास जी घलोक कहे भैया। अइसे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, राखा। अउ जो जस करही सो फल चाखा। चाखा। ये मृत्यु लोक में आहन भैया, जैसे जैसे कर्म करबो ना, हाँ। उसमें हमन ला फल मिलही मोर भैया। हाँ, मोर भैया। चल भैया, भगवान के भजन कर लेथन। हाँ, संगवारी। तो जिंदगी के नाम हे आना अउ जाना, मोर भैया। ले ले। काहे एकर ठिकाना। जिंदगी के नाम हे आना जाना, मोर भैया। काहे एकर ठिकाना। आना जाना, मोर भैया। काहे एकर ठिकाना। कौन हे राजा, कौन भिखारी? कौन हे राजा, कौन भिखारी? कौन हे राजा, कौन भिखारी? आना जाना लगे हवे आरी पारी। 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 चल चल बराबर माना मोर भैया। ए भैया केशव, सुनत हस भैया, एला संत महात्मा मन का कहे हे, तेला बताओं ना भैया। ये कहे हे संगवारी कि हम हा ए माया मोह में, तामे तोर तोर ते माया। ये माया में आके लिपटा गेन भैया। हाँ। मोर घर, मोर द्वार, मोर खेती, मोर बारी। हाँ। आज मोर मोर में आके हम माया में मोरा गेन मोर भैया। भुला गेन। इहे कहे भाई, हाँ। झन कर गरब अगुमाना मोर भैया। काहे एकर ठिकाना। काहे एकर ठिकाना मोर भैया। जिंदगी के नाम हे आना जाना। भैया, का लेके आए संगी, का लेके जाबे? का लेके आए संगी, का लेके जाबे? का लेके आए संगी, का लेके जाबे? का लेके जाबे? माया मोह में भैया मत फंस जाबे गा। माया मोह में संगी झन भुलाबे गा। माया मोह में संगी मत फंस जाबे गा। माया मोह में संगी झन भुलाबे गा। छूट जाही महामाया तारी। ए भैया, ओ मोर भैया। एला तो कहे भैया संत महात्मा कबीरदास जी हे। हाँ। का कहे बता? का कहे? पत्थर चुन चुन महल बनाया, बनाया। अउ लोग कहे घर मेरा। ना घर टेढ़ा, ना घर मेड़ा, अउ चिड़िया रैन बसेरा। भैया, ओए। आज ये पंचभौतिक शरीर ले पंछी उड़ जाही, तो घर में कोन रही भैया? हेलो। नहीं। ये हम रहे बर। हेलो। हाँ। बड़े बड़े महल अउ अटारी बनाए हे भैया। हाँ, संगवारी। ये कोई साथ जाने वाला नहीं हे मोर संगवारी। भैया। तो छूट जाही महल अउ ये अटारी मोर भैया। ये ले। काहे कारथ अरे बाप रे, माँ कसम, ये साल पौवा नहीं, अद्धी पी पी के हम हा नेता चुने, लेकिन ये सड़क ला अभी तक नहीं बनाइस। हैं? वाह रे, टक्कर देने वाला। मैं कहेंव ये गांव वाले मन ला बार बार, अरे साकुर गली हे अउ एमे खंभा ल मत गड़ियाव कहिके, लेकिन नहीं मानत। यहाँ ट्रैक्टर अउ मोटर आथे बाबा, लइका मन खेलत रथे कि मैं वो खंभा ल उखाड़े बिना नहीं छोड़ंव, एकदम जोर से धक्का मारे, रह रे खंभा, तोला उखाड़हूँ। हाँ, तो चंडाल, मैं तोला खंभा ये उखाड़ के फेंकहूँ कहिके जावत रहेंव मैं, भगवान कसम। अउ तोर जगह दूसरा होतिस नहीं। हाँ। आज ये भड़ू में मर्डर कर देतेंव, वो भड़ू। ए केशोराम, कस रे, मैं एक तो सियान सामरथ आदमी, हाँ। ते जवान आदमी, हाँ। त मोरे आँखी नहीं दिखिस, ते नहीं दिखिस, तोरो आँखी नहीं दिखिस रे। बात अइसने भैया, आज मड़ई के दिन रिहिस हे। हाँ। ओ पारा गेंव, मउहा माल मिलिस ते चमका का परे। ओसने, ओसने पक्का जब फंस। अरे, मोर नाम केशो, हाँ। जेकर नहीं हे कोई अंदेशो। वाह भैया, हाँ, त अभी कहाँ जात हस? मैं तोरे घर डहन जात रहेंव, बहुत दिन होगे संगवारी से मुलाकात नहीं होय। भैया, उही चल महूँ कहत हँव। हाँ। देख तो एक केशो संग बचपन साथ में पढ़े लिखे, हाँ, हाँ। लेकिन ये केशो कहाँ गे हे? हाँ। ऐसे मैं विचारत हँव, लेकिन बहुत अच्छा करे भैया। हाँ। ये दे हमर घर हे सामने में। त ते कहाँ जात रहे जी? अरे मैं हिरन गली तन महूँ घूमे जात रहेंव, मैं का जानँव तो अच्छा। मिल जाही के। हाँ। तो चल भैया, हमर घर में चल, हाँ। अउ बढ़िया चाय पानी पी लेबे, ओकर बाद में चल लेबे भैया। गाय जमने हे का? अरे गाय का भैंस जमने हवे। हाँ, त मैं ह लाल चाय नहीं पियँव भाई। अरे हाँ भैया, तो दूध चाय पी ले, चल। चल। भैया, केशो? ओए। अरे मैं तुही चला सुन, सुन, कभू मैं घर में हूँ ना, हाँ। घर में ताला चला गया था। अच्छा। कोन जनी का वो का तरिया नहाए बर गे हे, का काकरो परोसिन घर बइठे हे। माने तुंहर घर भौजी हे? हाँ, हाँ। चिल्लाए लगही। अइसे कर भैया, हाँ। ते गली तला देख, मैं तो तरिया तला देख। हाँ। आवत होही तो फिर। हाँ। आओ। अबे ओ भौजी। आई हो। हैया, हो, हो, हो। हैया। लहा ले, लहा ले तेकर दई। जय हो। ऐ चौरा म दिया जले। हरे हरे। चौरा म दिया जले। यहाँ काय दाई? का हो गे? भगवान कसम, ए बढ़ू में बिकट टोनही हे ददा। हाँ, हमला कहाँ? वहाँ मार बंगा बंग बरत आथे, नहीं देखा तो आँखी फूट गे हे। बंगा बंग बरत आथे? तब ते कइसे कथे? के देकर? वाह, नहीं देखे। एकर आँखी ला मैं ह का बताओं मैं? वाह। एकर ना। कहाँ बंगा बंग बरत आथे? नहीं देखत हस तो बंगा बंग मार बरत आवत हवे। अतना रात की, टोनही मन 12 बजे बाद जलथे त नहीं जले यार। हैं? 12, अभी के बजे हे देख तो घड़ी में। अभी तो बहुत टाइम हो गए बाबू। हैं? बहुत टाइम हो गए। मतलब अतका बेरा ही समझ टोनही हे। ऐसे का? केशोराम, ओए। ऐसे कर ना भैया। हाँ। मन के शंका घलो जात रही। हाँ। जा तो भला कोन हरे तेला ते देख के आ, पूछ के आबे। वो कोन हरे तेला पूछ के आहूँ? हाँ। कइसे कहूँ ओला? ये ओ भाई, ते कोन हस ते कबे ओला? ऐसे? हाँ। चल ठीक हे, महूँ जाता हूँ। अरे लेकिन महूँ तो अब्बड़ दिन हो गए, एक महीना हो गए मोर बाई सन गोठियाएच नहीं हूँ। मैं लोगन सन कइसने गोठियाना हे, मोर जानत नहीं हूँ। है नहीं? कस, कस, ओ ये मोर बाई। ये बाई ऐसे कहे दादा। हाँ। ते कोन हस रे, पूछ के आ। ऐसे? हाँ। चल, अब मैं नहीं डर रहा हूँ। काबर महूँ बैगा सीखे हों। हाँ। हाँ, अच्छा कमजोर समझथे हमला जी, बढ़ुन के मन हे यार। अरे ले जा ना भाई, पूछ ना। कस, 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 कस। ओ ये मोर बाई। भैरी, भैरी हो गे तइसे लागथे। हो सकथे का झन टोनही मन भैरी रथे। कस, कस, कस। ओ ये मोर बाई। ये दाई। बाई कहाँ रखा के पूछे छोड़ दे। अउ मोर बाई कहाँ तक आज तक के मोर घर वाला मोला बाई नहीं कहते, कते बाई हो कहाँ जा से? ये भागे राधा रोगहा नहीं तो। ये तेजराम भैया, ये बढ़ू में लाके मोला मार खवाही, आनी बचा। ये भैया तेजराम। कहाँ गए से? मैं यहाँ दे करके रात छूटे हो हमर डोकी दाई कर। का बा? का बा? एकदम थकासी लागत रहिस हे। का बा? हैं? कहाँ गे रहे तुम, थकासी लागत रहिस? कहाँ लागत रहिस हे? वो हम कहेन तोर टोनही हे। ए तरह। वो नहीं माने ते हैं। हैं? यहाँ दे हमर गोड़ हाथ तक छंदाल धरली। अरे बाप रे। हैं? त हम लस खा गेन दादा। का हो गे तुम्हें? हैं? का हो गे? एक चीज बता। हाँ। हम दोनों भाई जब घर ले आहन। हाँ भैया। मोर नाक के कोकनिक बोहात रहिस हे। हाँ, हाँ। नी बोहात रहिस हे ना? हाँ। ओकर कर मैं पूछे ल गेंव। अच्छा। अउ मैं ओला पूछेंव। कैसे? ओला पूछेंव नहीं का? हाँ। त वो मोर नाक ला ठोनक दिस। अउ जतका बेर ले वो मोर नाक ला ठोनके हे। अच्छा। गंगरेल बांध कर बोहात। थाम, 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 थाम। गंगरेल बांध कर बोहात हो, देख ले के बूंद पड़े हे तेला। याने वो टोनही हे। टोनही हे। त जी। जा ना गाँव पूछ के आ ना। हाँ, मैं नहीं जाऊँ दादा। आज मड़इये पीखा की डान पड़े रहूँ। नहीं यार। हाँ। अरे जा ना भैया। नहीं जान यार। मैं जाऊँ? ते जा। या, ले तो बोला। बड़े भाई के कहूँ चुहा की तब पता चलही। अरे, ए केशव, ले चल, ठीक है भैया। हाँ। मैं जाके पूछत हूँ। जा, जा, पूछ। का वो टोनही हे, का कोई हरे, एला मैं पता लगा के अरे, ते पूछ ले यार, मोर माइंड गरम हो रहा है ना। अउ ये नोनी। ले ना, एक झटके पानी कटे तो फिर कोने ते नोनी कहाथे। का हो गे, का हे गा? मैं ये पूछता हूँ। का पूछथे? ये आधी रात के समय 12 बजे रात है। हाँ। अब कसुआ, कहाँ जाथस, कहाँ जाथस? हमर घर लइका आ रहिस हे, ते तोला ऐसे का शब्द कह दिस, ते मार पीट के खेदा दे। सुनथस का? हाँ। ते जतका टाइम ले आसे बहनी हे, नोनी करके बोलथे। हाँ। अउ वो आदमी ऐसे त वो ले मोर भाई ते कहाँ रथस कथे, ते कैसे नहीं जुबान दिखाए हे? अरे! इतना तो आना का? अरे बोलना हो गे जोड़ी वो। काय? इतना। है? इतना हो गया। मोर मारही ते बचाबे, काली जरी साग खवाबे। काय या भौजी? तोला पूछे बर जाए बर कह रहे हो, तो ते का कह देते ला अनाप शनाप? मैं और कहीं नहीं कहे हूँ। कहीं नहीं कहे हूँ, कथा? ऐ, कैसे कहीं नहीं कहे जी? ए, वो मोर भाई के किहिस त कैसे नहीं भड़कही आदमी? अरे! यही किहिस का जी, ये किहिस नहीं तेजराम भैया, ये मोर भाई कहीं कबे कहीं। हैं? देख नोनी। हाँ। लइका बेचारा हे, अबोध हे, नहीं जाने वो। पर मैं ये पूछता हूँ तोला। का पूछथस गा? ये पूछता हूँ नोनी, ये आधी रात के समय में सुंदर लोटा में जल धर के कहाँ आथस, कहाँ जाथस नोनी? सुनत हस गा? हाँ। मैं डेली तुलसी महारानी के पूजा करथों गा। 4 बजे रात के उठ के ना, सुंदर के जाके ओकर पूजा करथों। ओहो। 4 बजे? अरे जीव के ना, पापी जीव ले मैं तरन करथों। ऐसे करो गा। वाह भैया। तुमन मोर संग में चलो, ऐसा टाइप के भटकत हो ना, तुमन पूजा करो, तुमन जीव ह तरत हो जाही। कस नोनी, ये बात तो बढ़िया बात है, हाँ। लेकिन ते कौन गांव रथस, का तोर नाम है? मोर नाम ले पूछी का? हाँ, हाँ। मैं है ना, थुआ रथम गा, कुरुद कना के थुआ। ऐसे? इही बात के हो, एकर से दूर रहो, सुआ रथे, सुआ, सुआ। का नाम है तोर? मोर नाम ले पूछे का, मोर नाम है ना, गंगा नाम है गा। ओहो, धन्य भगवान। क्या बड़ा गंगा सुन, जेन महतारी है, जेन ले ये है करहा टोनही के कथे। ऐसा? ओए। बड़ा सुंदर बिचारी गोठियावत हे। हाँ, हाँ। अब तेह कथस तेला आए बाएं बोलत रहे हस। का कहत रहे? काय के कहत रहे ते नहीं जानत हस? कस गा? हाँ। तुमन तो मोर सारी परिचय पूछ रहे हो। हाँ, हाँ। अब तुमन कौन डहर के हो गा? ए! ए, का हो गया, का है? ए, नहीं। का हो गया? का हो गया? कोन जनी का हो गे, पगला बरोबर हाँसथे, का हो गे तुम? कोन डहर के कथे बता दे। बता ना। हैं? हाँ? हमन ला कहे। हाँ, बा, तुमन ला पूछे। पूछत हंव गा। हाँ, हमन दोनों झन नहीं। हाँ? अपन अपन ममा डहन के। अपन ममा डहन के। देखो भाई, वो है, कतका अपन ममा डहन के, वो कैसे आदमी है, कथों है? तोर जैसे आदमी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। मोर शरीर ज्यादा बड़े हो गे। ए, कसो? ओए। इतना कस रे? हैं? हमन कैसे अपन ममा तन के होय? एक चीज बता। हाँ। तोर दाई कोन गाँव ले आए हे? मोर दाई तमोरा से आए रहिस हे। तमोरा से। अउ मोर दाई भानपुरी ले आए रहिस। हाँ। है ना? हाँ। तोर जनम तमोरा में होइस। हाँ। मोर जनम भानपुरी में होइस। हाँ। रेडिया भानपुरी में बाजिस। बाजिस। सट्ठी सावर भानपुरी में बनाइस। होइस। है? हाँ। रामायण घलोक भानपुरी में होइस। होइस। त हम हमर ममा डहन के होन ते नहीं होन। वाह, अरे चंडाल नहीं तो। अरे दाई तीजा गे रहिस हे, हमर जन्म ऊंचे हो गे, त का हमन ममा तन के हो गे? रेडिया बाजथे तिही सट्ठी सावर कथे नहीं आप। अरे गे, एती आ सट्ठी। वाह, कसम एकदम गुद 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 लागी। मैं तोला तोर ममा डहन के नहीं कहत हंव गा। हाँ। तुमन कोन जगह रथो कहत हंव गा। फिर? भैया। हाँ, का हो गे? बता दे वेला। अब तो बताना पूछत हे। हमन लगे हे। हाँ? ये केकरा बिला म रथे, मैं असोड़िया बिला म। असोड़िया बिला म रथे। इसका, एक कहीं खा पी का, का कथा रन बन गोठियाथे सच्ची। बिचारी ह बने ढंग से पूछत हे, कोन जिला रथो गा? तो ये केकरा बिला, तो असोड़िया बिला। ए बने गोठ हे? अरे दादा, ऐसे बता, हमन हा बालोद जिला के रहोइया न हो, ऐसे बता ना गा। त हम जिहाँ रथन तिहाँ बता। वाह, बढ़िया सुंदर बता। ओए। आना के। काय? मैं तोर भाषा ल सुनथों ना, वाकई में मैं एकदम खुश हो जाथों सच्ची। अब मैं तोर भाषा ल सुनथों नहीं, हाँ? त मोला हुचुक हुचुक खोला। ए, वैसा तुमन ला वो बिला वाले बात नहीं करत हंव गा। हाँ। तुमन कोन गाँव रथो कथों गा? ऐसे, ऐसे। ये हा धौरी गाय के। ये भला। अउ मैं बलही गाय के। ए! कैसे बात के संगत में पड़ गए हूँ कथों आई? कैसे गोठियाथस ते? कोन गाँव रथो ऐसे कथे त ते धौरी गाय अउ बलही गाय कथस। ए तभी कोन गाय किहिस का जी? अरे दादा, वो हमर मन के गाँव के नाम ला पूछत हे। हाँ। मैं सियन में रथों, ते भानपुरी रथस। हाँ। ये गाँव के नाम बता। हाँ या। हाँ बा। हाँ, हाँ। ये सियन में रथे, हाँ। मैं भानपुरी रथों। वाकई में गा, तुहर मन के जोड़ी ला मैं देखथों सच्ची। हाँ, हाँ। राम लक्ष्मण जैसे तुहर मन के जोड़ी हवे गा। एकदम करेक्ट, 100%। ये राम हरे, हाँ। अउ मैं लक्ष्मण हरों। हाँ, सुंदर अउ नाम है गा। हवे नहीं? हाँ। अउ ते हा सीता। सीता। ऐसे बीच बीच में जाके लगा रथे बात ला, तो पूछ मत। अरे राम अउ लक्ष्मण पूछी त सीता घलोक रथे का जी? हैं? त वो राम हो गे, अउ मैं लक्ष्मण हो गेंव, त वो सीता नहीं होइस यार। चले चला। ए गे, हाँ। तुमन जाहू कि नहीं जाहू बता, मैं फिर मैं जात हूँ समझी। सुनत हस वो भाई। हाँ। अरे हमू मन भगवान के भजन ला कर देबो, हाँ गा। तुलसी माता के आराधना कर लेबो। हाँ। जाबे नहीं कैसे? एक तो कौन से जन्म में कमाई करके आए हन। हाँ। हमर मानुष तन के जीवन पाए हन गा। सही बात है। मैंने कहा तुलसी माता जी के पूजा करबो ना, स्वामी जी के चरण पूजा चरण पूजे हो। हाँ। ओमे का है? का है गा? ओमे का है? कते में गा? ओमे। एमे पूछेगा? हाँ। एमे मैं गंगा जल धरे हंव गा। देखा तो कनिक मोला। कैसे करबे? देखा ना ता। ले, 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 देख ले बनेगा। तुमन एक कन दोनों झन रहो। हाँ। मैं कनिक बही डहान ले आवत हूँ। तुलसी महारानी कर जात हो, बाहर जात हो, कथा तो सामने नहीं तो। हम मार नहीं खान, न तोर पानी नहीं धरन, हम नरवा म जाके धो लेबो। जानत हस, मोला एको कनिक लाज सरम के डर नहीं है। अरे आओ, एको कनिक लाज अरे वो नहीं है। कमजोर है दिमाग के भावे, तब वो कसर में काबर लगे हस तो देख ना का, लोटा धर के वो बाहर जाने को नहीं है। ये सब भैया। अरे तो खा ले, खा ले। भैया, ओए। चल एक साथ में चल देथन, सुंदर हमू मन माता के दर्शन करथन भैया। चल, चल, चल। चल बहन, बता। जाओगा? हाँ। ले चलोगा? चल।